कराची में लगंदड़ एशिया जी सब खां वॾी मालपड़ी में मां हिन वक़्तु मौजूदु आहियां, जिथे एशिया जी सब खां वॾी मालपड़ी जी शुरूआत जेका आहे सो थींदे ई हिते इंतज़ामिया पारां हिकिड़ो मेडिकल सेल क़ाइमु कयो वियो आहे, जंहिंमें ईंदड़ जेके जानवर आहिनि उन्हनि जी पहिरियां चकास करे उन बाद उन्हनि खे जेको आहे सो मालपड़ी में रवानो कयो पियो वञे। हिन वक़्तु असां सां गॾु उहे डॉक्टर मौजूदु आहे। असां हुन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त माल जेको चकास कनि पिया उन्हनि में कहिड़ी बीमारी जेका आहे सो उहा ज़ाहिर थिए पई ऐं उन्हनि खे वैक्सीन जेका आहे सो उहा कीअं कई पई वञे। डॉक्टर साहब असांखे ॿुधाइजो जेको हिते माल अचे पियो उनजी वैक्सीन अव्हां कयो पिया या उनजी जेका बीमारी चेक कयो पिया उन हवाले सां। वालेकुम सलाम। सब खां पहिरियों एशिया जी वॾे में वॾी मंडी जेकी हिते लॻल आहे ऐं आवाम दोस्त मंडी आहे, उन में असां वेलकम कंदासीं सिंध जे पूरे पाकिस्तान जे तमामु सभिनी वापारियुनि खे। ऐं असांजे वापारियुनि लाइ हिकिड़ी हिदायत आहे त पंहिंजे जानवरनि खे FMD जी, मुहाड़े जी, लंपी स्किन डिज़ीज़ जी, गोगे जी वैक्सीन कराए मंडी हलिया अचनि ऐं वैक्सीनेशन कराए उन सां गॾु पंहिंजो कार्ड वग़ैरह खणी अचनि। ऐं हिते अचण समेत ई पहिरियां ई उन्हनि जे जानवरनि जो चेकअप कयो वेंदो ऐं उन्हनि खे हिकिड़ो रिसिप्ट ठाहे ॾिनो हूंदो मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट जानवर जो। अहिड़ी रीति पहिरियों असांजा डॉक्टर हिते उन्हनि जे जानवरनि जी चकास कंदा, चकास करण खां बाद उनजो वैक्सीनेशन कार्ड वग़ैरह ॾिसी करे पोइ अहिड़े रीति उन्हनि खे हिकिड़ो सर्टिफिकेट ठाहे ॾींदा ऐं उन खां पोइ उन्हनि जा जानवर असां मंडी में अंदरि छॾींदासीं। हिन वक़्त ताईं अहिड़ी कंहिं बि क़िस्म जी का बि अहिड़ी वायरल डिज़ीज़ अञा ताईं ज़ाहिर कोन थी आहे ऐं इन जे लाइ मां हिदायत बि कंदुसि पंहिंजे तमामु फार्मर्स खे ऐं सिंध गवर्नमेंट खे बि त पंहिंजी वैक्सीनेशन ड्राइव प्रॉपर नमूने सां ऐं उन खे थोरो तेज़ कयो वञे ताकी इन मां असांजो फार्मर फ़ाइदो वठे, मुफ़ीद थिए ऐं ताकी उन्हनि जे जानवर बि सेहतमंद हूंदा त ज़ाहिर आहे मंडी में उहे खणी ईंदा ऐं उन सां आवाम खे भी फ़ाइदो थींदो ऐं पंहिंजो फार्मरनि खे भी फ़ाइदो। अपने जानवर को जितना हो सके सेहतमंद रखें, उसके लिए वैक्सीनेशन प्रोटोकॉल है, जो भी है FMD हो गई, HS हो गई और जो है LSD हो गई, लंपी स्किन डिजीज जिसमें स्किन में गिठलियाँ जो बन जाती हैं, ऐसी बीमारी के लिए हिफाजती टीके पहले से वो लगवा के फिर मंडी में दाखिल करें, ताकि जो है एक तो हमारे पास फ़र्ज़ है जो अल्लाह ताला को वो हमने अदा करना है कि कुर्बानी है वो भी बिल्कुल जो है सेहतमंद जानवर की कबूल हो सके और साथ साथ में जो इंसान ज़ात के लिए जो है बेहतरी है। वैक्सीनेशन का असल में एक शेड्यूल होता है कि वो जब भी आपके एनिमल रेडी होते हैं मंडी के लिए तो उससे 15 से 20 दिन पहले आपने वैक्सीनेशन लगवानी होती है, ताकि जो है उनका जो है बूस्टर और जो है एंटीबॉडीज जो है ना जिस्म में प्रॉपर तरीके से बन जाएं, ताकि यहाँ पे अगर कोई माहौल या रास्ते सफ़र में कहीं आबो हवा में कोई जरासीम मौजूद हैं वो उन पर अटैक ना कर सकें। और इसी हिसाब से आपके जो एनिमल हैं वो सेहत के हिसाब से मुकम्मल तौर पर महफूज और सेहतमंद होकर जो है मंडी में दाखिल हो सकते हैं। जी ॻाल्हि ॿोल ॿुधी उन्हनि वापारियुनि खे मशवरो ॾींदे चयो आहे त पंहिंजा जानवर खणी अचण खां अॻु में उन्हनि जी वैक्सीनेशन जेका आहे सो उहा मुकमल कराई वञे, जीअं हिते पहुचण सां का तकलीफ़ उन्हनि खे जेका आहे सो पेश न अची सघे। जी।